जय। ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हा। अबे लोगो। हेलो। आछे विचार आपण समोर वक्तव्य दे, आछे तराती तम सांभळे। संत केमेले, प्रथम भक्ती संतन कर संगा, दुजिया भगती मम कथा प्रसंगा। हा, मासी हो, गपचप बेसो थोडसेक, थोडसेक गपचप बेसो। हा, मार काही ज्यादा छेनी, मार बी वेला वेरे छ। करताणी, आजो रे, आजो आई बाळा, ए धर्माणी भीमा नायकेरो बाळा। आजो रे, आजो आई बाळा, धर्माणी भीमा नायकेरो बाळा। आजो रे, आजो आई बाळा, धर्माणी भीमा नायकेरो बाळा। आयु केगो गोरून तू गोरमाटी देखवा। बाबा, बोला। तारे बिना सुनो छ रे गोरूरो सारी थाट। ए बियावा। तारे बिना हमेन रे कुण तारिय? बाबा। ए घर घर शैतान छ, ओन कुण मारिय, ओन कुण मारिय, ओन कुण मारिय? आजो रे, आजो आई बाळा, धर्माणी भीमा नायकेरो बाळा। आजो रे, वाह। आजो आई बाळा धर्मणी। भीमा नायकेर बाळा। आयु केगो गोरून तू गोरमाटी देख वाट। वा वा। घर घर शैतान छ, ओन कुण मारिय? वा वा। तारे बिना हमेन रे कुण तारिय? वा वा। पछ करताणी केच की तारे बिना हमेन कुण तार? हा। हा, मनक्या भूलगो रे वोरो धरम, करेन लागोच खोटे करम, तोन बलावाचा बाया करन, गोरू म आजो रे होटो फरन, ए होटो फरन, ए होटो फरन। हे आजो रे, आजो आई बाळा, धर्माणी भीमा नायकेरो बाळा। ए आशा पाई जीवन रे, स्वार्थेम जगरो। बाबा बोला, चाला। हे मनक्या रे ताणी तो रे, बाबा। शैताने नाही वागरो। ए भिया। आछे विचार दे दरे भाया हमेन। बाबा। चांदी सोनो मांगानी रे प्रभु जी तोन। बाबा। प्रभु रे तोन। हे आजो रे, आजो आई बाळा, धर्माणी भीमा नायकेरो बाळा। हा, आता आये काही बिचारे भजन सांभळे सारू, पण मार आवाज रेती मन माफ कर दीजो। हा, आपणो प्लस पॉइंटच छ आवाज आणि ऊज छेनी, ओरेती माफ कर दीजो मन। जय सेवालाल महाराज भजनी मंडळ भेंडी महाला येनेर समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। देशेर जवानेर भजन बोलणो करताणी वरखेड देवदरी सरपंच येनेर समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी कर्तव्य यश दिय, हमेन बरकत दिय। करताणी की तोन मांगा काई? वा रे वा। हा, मनक्या दनेमाई हा, हा। 50 वणा बदलच। हावनी। मनक्या दनेमाई 50 वणा। अन भगवान जर एक वणा बदलो तो मनक्यान फाशी खायला लगाड दच। वा। मनक्या भगवान जर एक वणा बदलो तो मनक्यान हा, हा। पॉइजन लेताणी मरेन लगाड दच। हाव। भगवान जर एकवणा बदलो तो 2-2 साल घरेर माई हा। कुंडन मेल दच। हाव नी। ऊ जर एकवणा बदलो तो। आपण दनेर माई 50 वणा बदलाचा। हाव। हा। करताणी केरच। हा, हा। आजो रे, आजो आई वाळा, धर्माणी भीम नायकेरो बाळा। बाबा, चाल। हा। ए, चुरी तोन बलायो तो, वा। लंगायो तू ओन। ए भिया, चाल। मरगो तो रे वेताडू जे, जीवतो किदो ओन। आहा। धन्य छ सेवा भाया रे, तारी ऊ माया। उटेला रसदार रे, आदी ऊ माया, ऊ आदी माया। आदी माया, आजो रे, आजो आई वाळा, धर्माणी भीम नायकेरो बाळा। हा, साधु मनावर संत कच, मनक्या कता ओप ध्यान दच, पुरी वातई माते मलच, करताणी येरो विनाश वच, वा, वा। हे नाश वच, हे नाश वच। हे आजो रे, आजो आई वाळा, धर्माणी भीम नायकेरो बाळा। हा, करताणी प्रत्येक मनक्यारो कर्तव्य छ। हा, हा। याडी बापेर सेवा करा, भगवान आत प्रसन्न वेवाळो छेनी, आठ हात लेताणी आयवाळो छेनी। हा। आतेशिक आपणेन एक प्रकारे देव देखणू लागच, कलयुग छ। वा। पहिलो काळ वेतो सतयुग। हा। सतयुगेर माई देवलोक आणि दानवलोक दी वेगळे लोकेम रेते ते। हा। ओर नंतर आयो हा। त्रेतायुग। त्रेतायुग। त्रेतायुगेर माई येच धरती पर रेन लगे देव आणि दानव, राम आणि रावण। रावण। ओर नंतर आयो द्वापार युग। हा वा। द्वापार युगेम धरती पर कोनी, एकेच परिवारेम रेन लगे। हा। देव आणि दानव, कौरव आणि पांडव। पांडव। ओर नंतर आयो ई कलियुग। येर माई एके परिवारेम कोनी, एके शरीरेम रेरोच मनक्या। हा वा। एके शरीरेम छ देव आणि ई मनक्या जर परबाती उठो, तो देव वेजावच। वा। आणि ईज मनक्या जर सांजवेळा एक दी गिलास लेलदो, ऊ वेगो राक्षस। ईज राक्षस वेजावच। हा। करताणी केरच की आता घणो काई छ, पण आता वसो रेणू लागच। करताणी वो भियार एक आग्रह, तू छोटोसो बोल दूच मोरो। हा, मर जायू रे, मर जायू रे, मरताणी म उर जायू रे। मर जायू देशे ऊपर, वे जायू कुर्बान रे। जगे माई इतिहास माई, रीताय मारो नाम रे। जगे माई इतिहास माई, रीताय मारो नाम रे। मर जायू रे, मर जायू रे, मरताणी म उर जायू रे। वा वा। मर जायू देशे ऊपर, वे जायू कुर्बान रे। जगे मा इतिहास माई, रीताय मारो नाम रे। जगे मा इतिहास माई, रीताय मारो नाम रे। हा, बाप रोव मारो, बेटा आयु को तो, याडी रोव मारो, बेटा आयु को तो। ए आ, बोला। छोरी रोव मारो, बाप आयु को तो, नवे नवे कपडा खिलोना लायु को तो। म तो आयु रे, ओ तो आयु रे, मरताणी म उर जायु रे। रे, ओढो आयो रे। वा, वा। मरताणी म उर जायो रे। हा, मर जायो देशे ऊपर, वे जायो कुर्बान रे। जगे मारे आज माई, दया करुणा रे। जगे मारे आज माई, दया करुणा रे। आयुष्यभर भजनेम बेटेर। हा, छेज नी। एक वणा भजन मातेम बसारलो। मातेम बसारलो। एकच वणा। आचो जीवन जगे सारू पूरो गीता पाठ करेर गरज। कामच छे। आचो जीवन जगे सारू पूरो रामायण मातेम घालेर गरज। गरज छेनी। एक वात। हा। एक वात। एक वात। कोईतरी दारू पिताणी कधीतरी पडो वे तो ओर मातेम काईतरी एक वात छ। हा। जनाज। जनाज ऊ पीरो। कोईतरी फाशी खाताणी मररो वे तो एक वात काईतरी खटखट मातेम कररी, जनाज फाशी खान मररोच। कोईतरी भलाई दारू पीपीन जिंदगी गुजार नाकोय, पण जर कधीतरी छोडताणी बाजू आये तो ओर बी मातेम काईतरी एक वात आज। हा, आज छ। एक वात आज। आज छ। हा? काई कच नी मु? हा। ये चालू विषय प्रिया, देवदरी वरखेड सरपंच, ये सरपंच साहेब समुती 101 रुपया बहुमानचे धन्यवाद। वसोज काहीच भी आहे? हा, पुरुषोत्तम राठोड नाईक उमरदरी येनेर सामुती 101 रुपया बहुमानचे धन्यवाद। वसोज ई डबल छ पुरुषोत्तम राठोड। पुरुषोत्तम राठोड नाईक उमरदरी येनेर सामुती 101 रुपया बहुमानचे धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायादी माया कर्तव्य यश दिय, कमाई बरकत दिय। करताणी आता काई देशेर सीमा प्रिया मरणच जाणू लागत जना नाम वच असो काई। हा, हा। छेनी, आता आचो मनक्याई बी जर विय तो एक प्रकार रातवरो मंदिर। वा, बंदा। असे लोक आत काम करन गेच। जायन आतेती जायन 1000 वर्ष वेगे, पण वनेर चौकेर माई पुतळा छ। हाव। ताकत विय तो पुतळार सोबत थोडसे छेडखानी करन देखो। हा। 1000 वर्ष जाय वे लोकूर पुतळा सोबत जर छेडखानी हुई तो पूरो देश बंद करन मेलदच लोक। हाव। आतरी कमाई करन जामेरेत लोक। वा रे वा। आपणेन तो जीवतेन चौकेर माई कुटच। हाव। आपणेन जीवतेन। जीवतेन चौकेर माई कुटच। हाव। तरी लोक कुटच, कुटे दो, गलती विय। हा। गलती विय। विय। करताणी केरच विया की आता। हा। हा। थोडासे को जगताणी जायेर छ, आचो रेन जायेर छ, ईज जीवनेर छ सत्यता। करताणी केर छ की वेळ एक प्रकारेरो। हा, हा। आचे आचेन बदलन मेल देत, राजान कोकना भिकारी बणा नाकच, भिकारीन कोकना राजा बणा। राजा बणा नाकच। हा। वेळेन ताकद। करताणी केर छ, एक दन पायरी, हा, हा। वो ये फासरी केप, कळस वो पायरी फासरो। हा। मंदिरेर कळस। हा, हा। पायरी फासरो आणि पायरीन केरो कला मांदी, हा। जे आवच ये तापऱ्या कचको पगदच कलागोन उच आवच, म देख मातेप छू। म मातेप छू। जना पायरी कला ठीक छ, हरकत छे। हा। पण एक दन असो आयो, ओ कळशे परिया कागला बेटन हांगरो। हा। अन पायरी परिया एक राजा विचारवंत मनक्या आताणी माते परिया हात देताणी विचार कररो। विचार। जना पायरी केरी, ओन देख कला कळस। हा। आज मापऱ्या ये देशेरो राजा आताणी बेटो छ न विचार कररो छ न तापऱ्या कलागो। हा वा। कागला हांगरोच। जीवनेर माई टाइम छ। टाइम छ। कोकना बदलच। कोकना बदल जा। मान्य छ, मोदी आज भकम लोकून पटरोच। हा। पण कतराक दन पटिया? कतराक दन? एक दन मोदी ना। एक दन तो ओर जागा। जीवनेर बी रीत ईच छ। हा। ई घर तोन घणोच पटरो वे, ये घरे माईर लोकून तू घणो पटरो वीस, पण ई रीत छ आतेती एक दन जाणू लागच। जाणूच। वो जायेर नंतर जे तार सिम्बॉल छ, ऊ कायम रच काई आत, ऊ महत्वेर छ। मनक्या सिम्बॉल आत कायम रजायचा तो मनक्या, नाही तो नाक जन्म को आया, नाही तो ना आता तो ठीक था। एकच भजन बोलू छू आणि मार गळो खूप बळरो छ, एकच बोलू छू आणि एंड करू छू मारो। हा, तोन राखी बांधे सारू आई रे मारो मोबी विरेणा। तोन राखी बांधे सारू आई रे मारो मोबी विरेणा। तोन राखी बांधे सारू आई रे मोबी रे विरेणा। तोन राखी बांधे सारू आई रे मोबी रे विरेणा। तोन देखे सारू। वा वा। तोन देखे सारू तरसच भेनेरी नैना। तोन राखी बांधे सारू आई रे मोबी रे विरेणा। वा। तोन राखी आई रे, मो वीरे वीरे। एके घरेरे माई जन्मेन आये दोई बाई, आज कहा वेगी दुराई, आज कहा वेगी दुराई। ए भिया। बचपणेमा। वा, वा। बचपणेमा हलाई म तारो पालना, तोन राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे, तोन राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे। ओ, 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 आ, आ, आ। तोन राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे। तोन राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे। हा, मुंडेती मीठो बोलल, प्रेमेती राखी बंधाल, भाई बेनेरो नातो निभाल, भाई बेनेरो नातो निभाल। ए भिया, चाला। घडी घडी। वा, वा। घडी घडी कोनी आऊ वीरा म तारे आंगणा, तोन राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे। तोन राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे। सारी बाई जाग जावा, बाई बेनेरो नातो निभावा। वा, वा। ऊ बेन दिय रे दुआ, ऊ बेन दिय रे दुआ। ए भिया। हुसेती जावो रे, हुसेती जावो रे, लाडी घर पामणा, तोन राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे। वा, वा। तोन राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे। हात जोडू जगदीश, ई वात ध्याने माई लेस, तोन म न जाणू परदेस, तोन म न जाणू परदेस। बाबा, बोला। ए नातो निभाल रे, नातो निभाल रे, निभाल एक वळा। राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे। तोन राखी बांध सारू आई रे, मो वीरे वीरे। हा, रवि राठोड कानडी, ये भियारे सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। वसोज देवदरी वरखेड सरपंच साहेब, येने सामुती 101 रुपया बहुमान छ। हमारो अभय खूब आच ढोलकी वजारोज बा, करता वोर सारू 101 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। पारुबाई परमेश्वर पवार, ग्रामपंचायत सदस्य, येने सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिमाया कर्तव्य यश दिय कमेम बरकत दिय। वसोज राजू नामदेव पवार, येने सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छ, एके घरेरे माई, जलमेन आये दोई भाई, आज कहा वेगी दुराई। वा वा। बचपणेमा हालाई म तारो पालणा। तोन राखी बांध सारू आई रे मो बीरे वीरेणा। तोन राखी बांध सारू आई रे मो बीरे वीरेणा। काई छ? ए बाई, घडीक भर बेसो नी। हा? हा? काई छ? जीवनेर एक जना हमार कोईतरी बोलरो तो नी, गौतमी पाटीलेरो वातच खर छ। एक कोणा तम आची वात 7 दनेर सप्ताह करो। लोकुन को दनेर तीन पंगत छ, परबाती, दोपेर आणि सांज। सांज। तरी लोक छोड पीचो काई लेणु छ। पण ठीकच, एखाद वेळा समजा तमाशो आवगो नी, तमाशा। आंधळेन केणु तू कसेन जायची, तोन दिसाय नी। अरे दिसाय नी ढेर, पण मन आटतो आय। म सांभळू छु। हा। बेरेन केणु तोन आटाय नी, तू कसेन जायची? अरे म देखलू छु नी कोरी कर आय वो। ई रीत छ, येरोज नाम काई छ? कलियुग। येरोज नाम कलियुग छ। कलियुग छ। ई खेतेर माई पेरणी पेरो। हा। खेतेम पेरणी पेरो, 6 एकरेम 6 थैली सोयाबीन पेर नाको। हा। पेरेर नंतर मार कन आन केन लगो, महाराज, एर माई आपणेन कला 70 पोता सोयाबीन वेच चाय। वेच चाय, मको वे जावच। ओर नंतर पाणी टाइमे टाइमे पर या बरोबर आवगो, सोयाबीन हारगार वेगी। हा, हा। रेखा दिनेश पवार, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। जानवी प्रदीप चव्हाण, येनेर सामुत सुद्धा 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ। हा, हा। धूड़ेरो पुतळा धूड़ेरे माई बळ जाय, माटीरो पुतळा माटीरे माई बळ जाय। धूड़ेरो पुतळा धूड़ेरे माई बळ जाय, माटीरो पुतळा माटीरे माई बळ जाय। धूड़ेरो पुतळा धूड़ेरे माई बळ जाय, माटीरो पुतळा माटीरे माई बळ जाय। आचे नया तो बलान बला। बाबा। आचे नया तो बलान बला, जेरो जेन मळ जाय। माटीरो पुतळा माटीरे माई बळ जाय, धूड़ेरो पुतळा धूड़ेरे माई बळ जाय। एक सिकंदर, एक रावण। बाबा, बोल। जेरो नाम चालतो तो तीन तालेम। ए भिया, चाल। हा, ओटो पर देख, वाच इतिहास, जेरे बाद कळ जाय। माटीरो पुतळा माटीरे माई बळ जाय, धूड़ेरो पुतळा धूड़ेरे माई बळ जाय। बाबा, बोल, बोला। हा, मोटी मोटी छ रे मने माई आस। ए भिया। हा, एक दन जीवड़ा वे जाय उदास। वा, वा। हा, एक दन तोन मन जाणू मरण, कुकरन तोन टळ जाय। माटीरो पुतळा धूड़ेरे माई बळ जाय, माटीरो पुतळा माटीरे माई बळ जाय। माटीरो पुतळा वा वा। माटीरे माई मळ जाय। वा वा। करतानी केर छ, धुड़ेरो पुतळा, हा, धुड़ेर माईच बळेवाळो छ। हा, ये नंतर कोई वे तो अनिल बोला, म परभाती कन दे दीजो, वाटल्यास 1 घंटा शिल्लक बोलली। मार आवाज, मार गळो खूप बळरो छ। हा भिया, थांबू। थांबू, बाकी भी है ना कोई, वोनेन बोलाव नी, आकाश महाराजेन आराम खाय दो ना घडीक भर। हा? वोन काई मारो छो बिचारे? हा? हा, करतानी? ए कलियुगे मा एक साधन। कलियुगे मा एक साधन। ए रिधी सिधी झाड आंगण। रिधी सिधी झाड आंगण। ए सारी पापेरो कर दहेन। सारी पापेरो कर दहेन। अरे नाम ले जावर निज धामेन। नाम ले जावर निज धामेन। ए लीलाधारी गिरधार सेवा भाऊ आया। वजाचारे वासरे आहे। हो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।